कल्लर ग्रां च इक कच्चा कोठा ढेई गेआ। चानचक्क कच्चे कोठे दा छत्त बेही गेआ। घरै च रक्खे दा राशन ते खाने-पीने दियां सब्भै चीजां खराब होई गेइयां। प्रभावत परिवार ने जिला इंतजामिया गी अपील कीती ऐ जे ओह् बड़े गरीब न, इस करी उ'नेंगी मुआवजा दित्ता जा। 12, 12:30 बजे गिरेआ। समान सारा हेठ आई गेआ, बैड शैड सब कुछ। ते शुक्र भगवान दा एह् सी कि बच्चा बी अंदर कोई नस्सी, होर बी बंदा कोई नस्सी अंदर, ते बची गे आं। रिक्वेस्ट करने में कि थोह्ड़ी मदद करन साढ़ी। और जिस बच्चा मेरा जिसना कमरा ढट्ठा होआ, बी गरीब ऐ ते बी बमार ऐ, ते इस वास्तै राशन पानी सब कुछ इत्थै थल्लै आई गेआ, बैड शैड सब कुछ समान। उसलै दौड़े दौड़े आं सारे, तो अंदर ही से, जेह्ड़े बजुर्ग से, ओह् अंदर सन, ते उ'नेंगी बाह्र बूह्र कड्ढेआ बड़ी मुश्कल कन्नै। पूरा समान इन्ना ना तबाह होई गेआ, ओह् समझो घर ही तबाह होई गेआ, समान क्या होया? ते इन्ना नी मदद कीती जाए। उधमपुर जिले दे संथल ते सियाल सल्लां इलाके दे कसानें दियां फसलां बेटैमी बरखें मूजब खराब होई गेइयां न ते उ'नेंगी बड़ा मता नुकसान होआ ऐ। फसल भामें कनक दी ही, सब्जियां जां फ्ही दूई मौसमी फसलां, कसानें गी बड़ा नुकसान होआ ऐ। कसानें सरकार शा मंग कीती ऐ जे उ'नेंगी मुआवजा दित्ता जा तां जे ओह् कुसै चाल्ली अपना गुजारा करी सकन। कि इसलै इसी बमारियां चली गेइयां, इसलै अस गोंगलू, मूलियां, पालक, करेला, समझो हर इक सब्जी लान्ने अस। इस बारी साढ़ी सब्जी मंडिया बी निं गेई। साढ़े बच्चे इसलै बेकार न, मतलब छोटे छोटे बच्चे न, छोटे छोटे बच्चे न, पालना बड़ा मुश्कल होई गेआ। गौरमेंट एह् चाह्न्ने आं कि गौरमेंट असें कोई मुआवजा देऐ। परेशान एह् ऐ कि इस बारी दो फसलां साढ़ियां त्रै खराब होई गेइयां मौसम दी बजह कन्नै। सब्जियें गी बमारियां लग्गियां, पिच्छें धानै दी फसल जेह्ड़ी ओह् बी खराब होई बारिशें दी बजह कन्नै, फ्ही कनक लाई ते ओह् बी खराब होई, ओह् बी सड़ी, ओह् बी नेईं, सब्जी बी खराब होई, सब्जियै गी बमारी लग्गी। डिपार्टमैंट आह्ले औंदे रेह्, दोआई बी दिंदे रेह्, कोई फर्क निं पेआ। अस एह् चाह्न्ने कि असेंगी कोई एह्दा मुआवजा थ्होना चाहिदा। कठुआ दे शहीद सैनिक, कीर्ति चक्र सैना मैडल विजेता कैप्टन सुनील चौधरी हुंदे 12वें शहीदी दिवस उप्पर उं'दे स्मारक उप्पर आयोजत कार्यक्रम विच श्रद्धांजलि भेंट कीती गेई। इसदे अलावा उं'दे योगदान गी चेतै कीता गेआ। चेता र'वै, 27 जनवरी 2007 गी कैप्टन सुनील चौधरी होर आतंकवादियें कन्नै इक टाकरे च शहीद होई गे हे। आज हम कैप्टन सुनील चौधरी, जो कि 27 जनवरी 2008 में तिनसुकिया आसाम में शहीद हुए थे, उनको श्रद्धांजलि अर्पित करने के लिए यहाँ सभी लोग जमा हुए थे। और आज शहीदों के नाम को, शहीदों की यादों को यहाँ पे उजागर करने के लिए ये एक छोटा सा फंक्शन यहाँ पे ऑर्गेनाइज किया गया था। कठुआ बहुत सालों से जाना जाता है कि यहाँ के जितने भी नौजवान हैं, वो अपने जानों की बाजी देश के लिए लगाने के लिए कभी पीछे नहीं हटते हैं। और चाहे आर्मी है, पैरामिलिट्री है या पुलिस है, हर जगह आप देखेंगे कि कठुआ के नौजवान हर ऑर्गेनाइजेशन में है। 27 जनवरी 2007 में उग्रवादियों के साथ लड़ते लड़ते शहीद हो गए थे। आज इनका हम 12वां शहीदी दिवस मना रहे हैं और इसको हम कोशिश करते हैं कि इसको अच्छे से अच्छा बनाएं। तो ये एक प्रेरणा का स्रोत है, इसलिए हम इसको अच्छे से अच्छा बनाने की कोशिश करते हैं ताकि जो आने वाली पीढ़ी है उसको प्रेरणा मिले। हर साल हम ऐसे ही उसका मनाते हैं और सब हमारा साथ सहयोग देते हैं। देश के लिए अपने प्राण न्यौछावर किए हैं, इसके लिए हमें दुख भी बहुत है कि मैंने पढ़ा लिखा के उसको ऑफिसर बनाया, पर जितनी सेवा वो देश धरती माँ के लिए करना चाहता था उतनी कर नहीं पाया। जिनके बच्चे नशे की तरफ बढ़ रहे हैं, उनको चाहिए कि वो उनको समझाएं और अपने देश में सेना में भर्ती होने के लिए प्रेरित करें। पुंछ जिले दी मंडी तसील दे लोअल बेला इलाके दे ग्रां तरंगड़ च अग्ग लग्गने मूजब त्रै मकान फकोई गे। बडलै 10 बजे गुलाम अहमद, नजीर हुसैन ते रियाजी बी they मकानें च अग्ग भड़की ते दिखदे-दिखदे गै टीन ते लक्कड़ दे बने दे मकान फकोइयै सुआह् होई गे। शार्ट सर्किट होने गी अग्ग दा कारण दस्सेआ जा'रदा ऐ। ग्रां तोड़ी सड़क नेईं होने मूजब फायर ब्रिगेड अग्ग स्हालने गी नेईं पुज्जी सकेआ। लोकें बाल्टियें च पानी लेइयै अग्ग स्हालने दी नाकाम कोशश कीती। लोकें शार्ट सर्किट ताईं बिजली मैह्कमे गी कसूरवार मिथेआ ऐ। ये स्कीम टीएसपी प्लान के तहत हुई थी। वहाँ पीडीपी की उस टाइम गवर्नमेंट थी, उन्होंने इतना जबरदस्त घपला किया और घपला करने के बावजूद इस स्कीम की पूरी जो यहाँ के पोल थे, सामान था बिजली का, वो पूरा सही नहीं है। ये सब बिजली सर्किट शॉर्ट की वजह से हुआ। तो ये बहुत बड़ा गरीब परिवार है जो कि मजदूरी पेशा है, तो काम पे, दिन पे मजदूरी करते हैं और रात को ये खाते हैं। इनका बहुत बड़ा नुकसान हुआ।